बात करबो जांजगीर जिला के। एक कति सरकार लइका मन के स्वास्थ्य, शिक्षा ल लेके आनी बानी के योजना चलात हे, अउ त अउ शिक्षा के स्तर म सुधार करे बर स्कूल भवन के निर्माण म करोड़ों रुपया फूंकत हे, लेकिन बलौदा के ग्राम पंचायत कंडरा म आज भी लइका मन के भविष्य भ्रष्ट अधिकारी अउ ठेकेदार के बदौलत अंधकार म हे। देखव हमर ये रिपोर्ट, जिहां निर्माण कार्य के नाम म कइसे लूट मचे हे। मैं बताना चाहत हूँ, ये जो स्कूल भवन है जनपद प्राथमिक शाला, 4 साल हो गए अधूरा पड़े हे। एमा के 12 लाख करीब जानकारी के अनुसार स्वीकृत होए रहिस हे, 10 लाख ला ठेकेदार सरपंच मिल के निकाल के खा चुके हैं। और अभी लइका मन ला पढ़े बर अतिरिक्त कमरा म हवे, अभी तक भवन नहीं है जनपद प्राथमिक शाला के। अतिरिक्त कमरा भी एक बगल में है, वो भी टूटहा हालत में है। और आज तक एकर कई बार, आज तक के अधूरा पड़त हे, कोई एकर संज्ञान नहीं लेते अभी तक। काल तो ऐसे कोरोना काल में लइका मन के पढ़ाई डिस्टर्ब हो गए। आने वाला समय में लइका मन एक जगह कैसे बैठ के जुगाड़ के में भी चलत हे। अब देखे वाली बात यही होही कि आखिरकार जो जिला प्रशासन है और जो ब्लॉक जो सीईओ, कार्यपालन अधिकारी, ओकर द्वारा का कार्रवाई किया जात हवय, ताकि जो लोगन मन हे, स्कूल के जो लइका मन हे, ओमन ला पढ़ाई में कोनो प्रकार से दिक्कत मत होय। एकर लिए शासन की ओर से कोन प्रकार से जो आरोपी है, ओकर ऊपर कार्रवाई करे जाही। रुकत हन एक छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहव न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज।